ए दा हे वो। पाँव परत हँव। नहीं लगा बेटा, चाहे सब कीरा के तोर बाल में। दाल अउ रोटी खाही मैडम हे दे। जा डॉक्टर के पास, डॉक्टर बोल कर। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के हमार आज के नवा वीडियो में संगवारी हो। तो फिलहाल अभी मैं जात हूँ गंडई, अपन का बोलथे अस्पताल। तो आगे का बोला संगवारी हो, एक खुशखबरी है आप सबो झन बर, हम सबो झन बर कि हमर बेबी आ चुके हेवय। तो संगवारी हो, आपो मन ला बधाई हे अउ खुद हमू मन ला भी बधाई हे। तो संगवारी हो, बने रहिए आगे वीडियो में। तो चलो अभी मैं निकलथूँ संगवारी हो गंडई, वहाँ एक दोस्त अभी है, मिलहूँ बोलत रहिसे हमर बच्चा के साथ। तो मैं बोलूँ जाके मिल ले ऐसे करके, तो बोलथे नहीं भाई तैं रहिबे त मिलहूँ ऐसे करके। तो संगवारी हो निकलथूँ मैं गंडई, अउ हमर जो बेबी है वो ह कल बोले तो 26 तारीख को ऐसे शाम के टाइम 4:50 में। तो आगे वीडियो देखते रहो संगवारी हो। हाँ तो संगवारी हो, मैं पहुंच चुके हूँ हॉस्पिटल, देख सकथो। हाँ तो चलो संगवारी हो, आप मन ला अंदर जाके दिखाता हूँ संगवारी हो आगे, है ना। तो और हमार बेबी के फेस रिवील वाले वीडियो अलग से बनाऊँ संगवारी हो, ये वीडियो में आप मन ला फेस नहीं दिखाऊँ। बोलो। कैमरा देखा। संगवारी हो, अभी हमर बेबी के मौसी या ओखर मामा मन आ हेवय मिले बर, अउ चित्तू के बुआ मतलब मोर बुआ सास घलो आहे, और ये हरे हमर बाबू के ओखर मामा। संगवारी हो, अभी फिलहाल मैं ह अस्पताल से आ चुके हूँ और अभी मैं अपन काम तरफ आहूँ संगवारी हो, जैसे कि देख सकथो आप मन ह। तो एकदम अर्जेंट रहिस संगवारी हो, ये वाले काम ह लिखना छे आज ऐसे करके, तो मैं कहूँ चलो कर देथों ऐसे करके। तो वही लिखे बर आहूँ संगवारी हो, फिर देखथों शाम तक जाहूँ घर। और आप सबके आशीर्वाद और मालिक के दया से संगवारी हो, फाइनली हमर बेबी आ चुके हेवय। तो संगवारी हो, चलो वीडियो में बने रहो आगे। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर आज के नवा ब्लॉग में संगवारी हो। कल ज़्यादा कुछ नहीं बना रहे हूँ, टाइम नहीं मिलत रहिस तेखर वजह से। अब व्यस्तता भी चलत संगवारी हो, आप मन समझ सकथो। बढ़िया बढ़िया कंटेंट मिलत संगवारी, लेकिन मैं ही ब्लॉग नहीं बना पात हूँ ना संगवारी हो, माफ़ी दूहूगा। लेकिन आप मन बर लाहूँ मैं अच्छा अच्छा ब्लॉग आही आप मन बर। और फिलहाल अभी हमर जाए के तैयारी हो संगवारी हो गंडई अस्पताल, तो जल्दी जल्दी बुलात हे चित्तू ह, हमर घरवाली ह, हमर वाइफ ह चिड़चिड़ात, मोरे बर चिड़चिड़ात संगवारी हो। सबके पापा देख देख के चल दिस, अउ तेह नहीं आवत हस, ऐसे वैसे फलान ढेकान ऐसे के। तो संगवारी हो, वीडियो में कंटिन्यू बने रहिहा जी। और का बताओ संगवारी हो आप मन ला, सब मस्त है संगवारी हो, अभी मालिक के दया से। अउ आप मन सब बढ़िया बढ़िया हो संगवारी हो, यही उम्मीद है मोला, हमन ला। तो आगे वीडियो देखते जाओ संगवारी हो, तब तक अभी बने रहो है ना जी लाइन में। संगवारी हो, अभी फिलहाल ना मम्मी बनात हे रोटी दाल, मंगाए चित्तू हो तो ओखर बर। तो मम्मी बनात हे, अब जस्ट बन के संगवारी हो, अब निकलबो हमन ह, फिर आप मन ला मुलाकात करवाहूँ चित्तू के साथ संगवारी हो आप मन ला। तो फिर अभी देख सकते हो, अभी चिकन में, अभी चिकन, सॉरी चिकन नहीं, किचन में घुसे हूँ संगवारी हो। अभी दाल ह अभी नहीं पके हे, पकत हे, अभी भी लेट हे होएगा। वो हड़बी हड़बी हो, मैसेज ऊपर मैसेज करत, कतका बेर आवे, कतका बेर आवे, कतका बेर आवे के। चलो, हाँ तो संगवारी हो, फाइनली मैं पहुँच चुके हूँ अभी हॉस्पिटल और जाके देखो का हाल चाल है मैडम के। ए दा हे वो, पाँव परत हूँ। नहीं लगा बेटा, चाहे सब कीरा के तोर बाल बच्चा में। सब बढ़िया, वही ए देखो, नानी घलो आहे। एक बेटी है, और नहीं पाए, अभी तो आवत नहीं है। अभी के संग आवत है। ये इसे बिहनिया के कुलुल मुलुल करत हंव, ले भैया बिना सुझाव गड़े आगे पीछे। काम चलत हे घर मा, तो अभी भी खाई नहीं। ते का खास, रोटी खाबे? हाँ, तो संगवारी हो, फाइनली मैं पहुंच चुके हंव चित्तू पास। देख सकते हो, मैडम ला रिस आ गे रहिस हे भाई, फुलही एकदम नहीं, चिड़चिड़ात रहिस संगवारी हो मोर बर। हाँ। मुलाकात कर लो, मुलाकात। हम तो काली के नान डर रहे, दवा दो हैं? तो फिर देखो मैडम ले दे, कैसे लगत जी? ठीक लगत हे? ठीक लगत हे? हाँ। कौन? विष्णु भगवान। तो ये सुन ना, ये घर के लाथे दवा ला। यही बेले बोला? कब? बेबी पेट नहीं भरत है तो बोलो। संगवारी हो, एदे भुरभुसी वाले दादी आए हे अउ बाबू बर गिफ्ट लाने हे, स्वेटर। ए स्वेटर ला दिखा संगवारी हो आप मन ला। एदे ये वाले लाने हे, मस्त वाले। अउ ये दादाजी घलो आहे देखे बर। अउ एदे अभी फिलहाल संगवारी हो दाल अउ रोटी खाही मैडम एदे। जा डॉक्टर के पास, डॉक्टर बोल से। सबके होवत हे सोना बाबू, खोना लोना, मोर ह फुलही हे, फुलही। हाँ। फुलही। और देखे, हाँ, हाँ, मस्त दिखत। हाँ, बोलो। का दे? इतना तबाही दिखत हे। ये करिया कपड़ा के है। मत खेच बेटा, मोर फोटो बने आए नहीं, रोया सना है ते। वीडियो बनात हंव। लाइक करो। लाइक करो, सब्सक्राइब करो, अउ सब्सक्राइब करो, चेक की बे। उसने कह दे, लाइक करो, सब्सक्राइब करो, कहा। तने धरे ना दुनिया देखी तोला। वाह। हाँ। ये वीडियो बनाथे, बना, कहा उसने। हम आए हन दाई, ये दे, ओकर बेटा ला दवाखाना में धर के। ये दे, ऐसे कहीं कहीं गोठियान एकर बारे में गोठियान। आए हन, स्वेटर उटर लाने हन, त पहिना के। हमर नाती पंथी आए हे, हम आए नहीं धरे हन। ले बेटा, गोठिया, तोर बर गोठियाओ, ते दाई के ते सब रहा। हाँ, हाँ। तू भूख मरत ह, हमें खा का गे, हाँ। हाँ, बेटा। चल, गुड। मैं तो दरिया इसको पास ये, और दूध, अभी छुट्टी उट्टी नहीं मिले, छुट्टी मिली के मोला चमकात रहे मैडम, होशियार ही है। ओए, ए मैडम, नहीं देवा। किसे? किस मैडम? किसे? तो मोला तो नहीं देखी थी अभी सोनी सर। संगवारी हो, अभी हमन आहन हमर बेबी बर मेडिसिन ले बर, मतलब, एमा जैसे कि का बोलथे, ड्रॉप हे संगवारी हो, और कुछ कुछ अउ हावे टॉनिक वॉनिक और ऑयल हेवय, तो यही कुछ ले बर आहन संगवारी हो। संगवारी हो, जब भी मैं अभी हॉस्पिटल में आहूँ एकर से मिले बर, तो एकदम फड़फड़ात हे, कोन दिन ये का हो गए हे ते। और मैं ना तुमला बताहूँ कि वीडियो बनात हूँ ना, एकर बारे में ना कमेंट करके बताहू मोला ना, दिक्कत नहीं, गारी देवत हूँ। संगी हो, अभी फिलहाल डेकोरेशन के कुछ कुछ सामान ले आना, इतना हड़बी हो गए, गाड़ी आ चुके हे संगवारी हो, एम्बुलेंस घर पहुँचाए बर। वापस कर दे, आता है, गाड़ी का क्या नहीं, मेरा आ गई, आ गई। चल। तो मामा का मोबाइल है? संगवारी हो, देख सकथो, सामने एम्बुलेंस लग चुके हेवय और अभी निकलबो हमन ह। मैं बाइक से जाहूँ संगवारी हो। संगवारी हो, अभी फिलहाल फटाफट घर आ गए हम ह। अउ अब बाबू मन घर आवत हेवय। त संगवारी हो, वीडियो में आगे बने रहू जी। एकदम हड़बी हड़बी आत हूँ अउ मोर एकदम माथा पिरात हे। अउ आप सबला धन्यवाद संगवारी हो, आज के हमर पूरा वीडियो ला देखे आप मन एखर बर। और अगला ब्लॉग में संगवारी हो, आने वाला ब्लॉग में आप मन ला हमर बेबी के गृह प्रवेश की वीडियो और फेस रिवील मैं कर दूँ संगवारी हो, है ना। वीडियो कैसे लगिस आप मन ला बिल्कुल कमेंट करके बताओ, लाइक से सब्सक्राइब कर दो संगवारी हो। जय जोहार।